ये विश्वजीत शेखर राय जी के। प्रणाम। पहले जी तो आप प्रणाम। सभी को प्रणाम बा। आदरणीय तारकेश्वर भैया, डॉक्टर साहब, आदरणीय जयकांत सिंह जी, श्री भालचंद्र त्रिपाठी जी, एकरा साथे साथे जे भी श्रोतागण जुड़ल बा जय भोजपुरी जय भोजपुरिया से ये बेरा जी लाइव देख रहल बा, सबके प्रणाम बा। बहुत धन्यवाद जुड़ला खातिर। अपन बात रखे से पहले जोन 7 साल के जोन सफर बा जय भोजपुरी जय भोजपुरिया के, एकरा खातिर हम ये परिवार के सब लोग के धन्यवाद देवे के चाहे। आगे खातिर बहुत बहुत शुभकामना बा। रउआ जौन एगो आंदोलन खड़ा कैले बनी, जौन मुहिम बा, एमे रउआ लोगिन आगे बढ़ी लोगिन, ऐसे अपन मातृभाषा मजबूत होके कुछ नया आयाम हमनी के मिलो, जौन की अबे तक भोजपुरी के जौन चीज के इंतजार बा। जब हम भोजपुरी के बारे में बात करें तो इनमें दू गो चीज बा, एगो जौन आदमी हमनी के दिमाग से सोच सकल जाता, एगो जौन दिल से सोच सकल जाता। तो जौन तारकेश्वर भैया के जौन उद्बोधन रहा प्रारंभ में, तौन हमरा ऊ लागल है जौन हमनी के दिल से सोचल जाला कि केंगा एगो युवा ऊ चीज हम महसूस कर सकतनी। हम अगर जुड़ल बानी यहाँ पिछला 1 साल से, अगर हम सक्रिय बानी, तो ओकर वजह यह बा कि जब हम खुद हैदराबाद गए तो वजह के लोग में जौन तमिल तेलुगु बंगाली ये सब लोग के जौन अपना मातृभाषा के प्रति समर्पण देखनी, आ उ लोग के कोनो हीन भावना नहीं है। भोजपुरी में बहुत हीन भावना बा, तो ये हम कई बारी बात कर चुकल बानी कई गो प्लेटफॉर्म पर। तो उ देख के हमरा लागल कि हमरा भोजपुरी से और ज्यादा अच्छा से जुड़े के चाहिए, वजह से हमारा अपन यात्रा शुरू भइल भोजपुरी के लेके। तो उहे पूरा कहानी जब हम सुनत रहनी है तो हमार उहे चीज समझ में आई ला विनायक नाथ तिवारी जी के बारे में। तो एगो तो ऊ बा, वही में कई गो चीज के विमर्श रहा, जैसे कि घर के लड़का बोलो लोग केंगा भोजपुरी हमनी के सीखल जाई, केंगा ओकर रचना के विकास हुई। बहुत ई जौन चीज बा तो दिल से सोचे वाला बा। दूसरा चीज बा तो जौन दिमाग वाला पहलू बा कि 8वीं अनुसूची में भोजपुरी के जगह काहे नहीं मिलत। अगर हमनी के देखल जाओ तो हमनी के लगे शब्दकोश बा। अब हम पूरा डिटेल में पर बात ना करें, ऐसे कि आदरणीय प्रोफेसर साहब बहुत अच्छा से ये सब बिंदु पर बात कहनी है, वो बात दोहरावल हो जाए, लेकिन हम खाली मुद्दा गिना देता नहीं। 8वीं अनुसूची बा जो उनकी सबसे महत्वपूर्ण बा। अगर भाषा के कोनो पराश्रय ना मिली तो भाषा विलुप्त हो जाए। जैसे भोजपुरी के कोनो अर्थतंत्र नहीं है, ये हम अपना लेख में हमेशा लिखे नहीं कि जो एगो हिंदी के राष्ट्रीयकरण कल गई, ऐसा कर दिहल गई कि हिंदी के खिलाफ जो खड़ा हुई वो एगो देश विरोधी चीज हो जाए। चाहे वो रउआ मद्रास में मद्रास देख ली, चाहे अगर रउआ उत्तर प्रदेश बिहार में भी अगर साहित्य अकेडमी जो हिंदी के बा वही में अगर हुआ भोजपुरी के बात करें तो लोग के लगी कि हिंदी के खिलाफ बा भोजपुरी। एगो लेख के बहुत जिक्र आवेला, चिंदी चिंदी होती हिंदी। एमे तो ई लिखल गई कि एगो संस्कृत के श्लोक कोट कल गई, जना के अर्थ ही बा कि हाथी के बलि ना दिहल जाला, घोड़ा के बलि ना दिहल जाला, आ शेर के बलि के तो कल्पना भी नहीं कल जा सकत। तो अगर हिंदी के मतलब उ शेर बनावे के बा तो फिर बलि देवे खातिर भोजपुरी, राजस्थानी जौन ई जौन क्षेत्रीय भाषा बा, जौना के क्षेत्रीय कह दिया जाता, बोली कह दिया जाता, तो ये सब के देवे के तैयारी बा, जौन की गलत बा। बहुत अच्छा लाइन कहनी है प्रोफेसर साहब की, मातृभाषा मातृभाषा ना होला। तो ई हमनी के जौन दिमाग वाला जौन लड़ाई बा, जिसमें सबसे पहला चीज तो ये होके चाहिए कि हमनी के 8वीं अनुसूची में स्थान मिलो, एक एगो अर्थतंत्र होके। अब अर्थतंत्र काहे जरूरी बा, अब भोजपुरी के हिंदी के राष्ट्रवाद से का अंतर पड़ल, एक सबसे बड़ा उदाहरण बा, रउआ हिंदी सिनेमा देख ली, विज्ञापन जगत देख ली, अगर वैजा भोजपुरी के कोनो डिमांड नहीं है, कोनो मार्केट नहीं है, अगर रउआ बस ई कल्पना करी कि कितना हमनी के लगे कंप्यूटर और मोबाइल के यूजर लोग बा जे भोजपुरी भाषी बा, लेकिन सैमसंग के, एप्पल के, नोकिया के कबो भोजपुरी में एडवर्टाइजमेंट या विज्ञापन नहीं आवत। तो काहे नहीं आवत? काहे कि हिंदी के एगो राष्ट्रवादी दर्जा दिया गई बा, आ वो हमनी के सिनेमा के भाषा हो गई बा, उहे हमनी के विज्ञापन के भाषा हो गई बा। तो एकरा वजह से नुकसान भोजपुरी के ई बा कि हमनी के एगो अर्थतंत्र खत्म हो गई बा। अगर रउआ कोनो एयरटेल या कहीं बात करें तो रउआ अगर हिंदी अंग्रेजी बोले में सक्षम नहीं थी तो रउआ के भाषा के समस्या बता के मैथिली, बंगाली, गुजराती ये सब टेलीकॉलर के लगे कॉल ट्रांसफर हो जाए। लेकिन ऐसा कितना सर्विस बा जहाँ भोजपुरी के टेलीकॉलर बाड़े। तो ये जौन बहुत छोट छोट चीज बा जहाँ रोजगार सृजन हो सकता, और जब रोजगार सृजन हुई, जब ये अर्थतंत्र के भाषा बनी, जब इसे एगो परिवार चले लायक की भाषा बन जाई, तभी भाषा अपने आप मजबूत हो जाई।
बहुत अच्छा बात बा कि हमनी के साथ ही ये पैनल में आदरणीय प्रोफेसर साहब बानी जी यहाँ के विभागाध्यक्ष हैं भोजपुरी के। लेकिन अगर देखल जाओ तब वहाँ की इहो बात कहनी है कि भोजपुरी के बिहारी कह के ओकर दायरा कहाँ छोट कइल जाता। वो मध्य प्रदेश में भी है, वो छत्तीसगढ़ में भी है, बहुत ज्यादा संख्या में वो झारखंड में बा। अब पूर्वांचल तो पूरा भोजपुरी के गढ़ है, तो खाली भोजपुर बिहार तक कोई के सिमटला कौन हो सकता बा। लेकिन अगर इस सारा क्षेत्र में देखल जाओ लगभग 20 करोड़ भोजपुरी भाषी लोग बा, में सरकारी नौकरी या भोजपुरी भाषी के हम भोजपुरिया कहल पसंद करें, इतना भोजपुरिया लोग में कितना सरकारी अवसर बा। तो अगर भाषा के पराश्रय सरकारी अगर संरक्षण ना मिली तो भाषा खातिर वो बेहतर नहीं है। एगो हम अपना हाल ही में एगो लिख लेनी है भोजपुरी विमर्श बदलने की जरूरत, लेख हिंदी में रहे, लेकिन उसमें हम पाकिस्तान के भी स्थानीय भाषा के जिक्र कैलरनी के वो या सिंधी, बलूचिस्तानी या पंजाबी के हालत देखी। पाकिस्तान जब से बनल बा तब से ये भाषा ओइजा खत्म हो रहा बा। ओइजा उर्दू थोपल जाता, जौन उर्दू अपना पटना के भाषा रहे, जौन उर्दू अपना लखनऊ कानपुर के भाषा रहे, गोरखपुर के भाषा रहे, ये भाषा ओइजा राष्ट्रवाद के नाम पर थोपल जाता। जगह अपना साथे हिंदी भइल बा, हिंदी के थोप के आपन भोजपुरी, जौन भोजपुरी बा अपन अवधी बा, एकरा बाद रुआ ब्रज ले ली, बुंदेलखंडी ले ली, एकरा बाद हरियाणवी ले ली। ई सब जौन भाषा बा एकनी के कोनो दर्जा नहीं है, ई सब एगो हिंदी पट्टी कह दिया जाला। आ सारा भाषा के जौन लोक कलाकार बा या जौन भी प्रतिभा बा, ई सब एक शिकार बा हिंदी के राष्ट्रवाद के। ऐसे कि एगो समय रहे कि लोग के लागू कि देश के जोड़ के रखे खातिर एगो राष्ट्रवादी भाषा चाहिए, और वो भाषा हिंदी के बना दिहल गए। प्रोफेसर साहब कहनी है कि अगर ओकरा जगह पर एगो हिंदुस्तानी के बनावल गए रहे जौना में सब भाषा रहित तो ओकर स्वीकृति रहित। रउआ चल जाए दक्षिण भारत में, वही कोनो स्वीकृति नहीं है एकर। तो ई एगो जौन टकराव बा तो दक्षिण भारत में खुल क्या होता अपना तरफ नहीं है। ओकर एगो सबसे बड़हन रीजन कारण ई बा कि जौन आपन भोजपुरी के कलाकार लेखक लोग खासकर जे बा, वो भोजपुरी के लेखक के साथे साथे वो हिंदी के लेखक बा। तो वो व्यक्ति कबो जगह वहां के उदाहरण देनी है कि अगर बाण भट्ट की आत्मकथा अगर हिंदी में छपल रही, हिंदी की जगह भोजपुरी में छपल रही, तो शायद एगो बेहतर काम भई रही। तो एंगा जे भी अपना माटी के जे लेखक लोग रहल बा, वो जब अपना उत्कर्ष पर रहल बा तो हिंदी के खिदमत कैले बा, ओकरा भोजपुरी पर कोनो विशेष ध्यान नहीं है रहल। ई भी एगो भोजपुरी खातिर बाधक बा। अब ये सब जौन चीज अब हम बात करतनी जौन चीज बा तना पर आदरणीय प्रोफेसर साहब बहुत विस्तृत पर बात करनी है। हम कुछ अब एथी हट के ये चीज से, ऐसे कि एगो हमनी के संगठन पर के पेज पर बानी जात जौन संगठन ही में का कर सकता एकरा बारे में कुछ बात रखे के चाह। तो सबसे पहले तो ये एगो सुझाव के तौर पर लिखल जाओ, मतलब हमरा ये लागता कि जौन बार बार कहल जाला कि भोजपुरी के लेके अलग अलग टापू बन गई बा। प्रोफेसर साहब भी कहनी है कि कई आदमी के आपन पेज आपन संगठन लागता। तो ई जौन एगो मठाधीशी के भावना बा ना कि भोजपुरी के भला हुई लेकिन हम ही करें, तो ई चीज थोड़ा गलत बा। हमनी के आपस में अगर 2 गो संगठन बा, 3 गो संगठन बा, 10 गो संगठन बा, तो ओकरा जुड़ के चलला के काम बा। और वो देखी कि हिंदी के केंगा राष्ट्रवादी बना दिहल गेल का, खाली नागरी प्रचारणी कर दलस या कोनो एगो सरस्वती पत्रिका कर दलस ना, एगो बहुत बड़हन सम्मिलित। प्रोफेसर साहब बंगाल के उदाहरण लेनी है कि बंगाल से एगो मीटिंग भइल, ओइजा से शुरू भइल। तो उंगा हमनियों के आपस में बहुत जुड़ला के आवश्यकता बा। तो अगर कोनो भी संगठन बा तो पहले तो कि जौन एगो चीज हो जाला कि ये संगठन के लोग दूसरा संगठन में ना जाई, ओकरा मंच पर ना जाई, तो ये सब चीज से हमनी के उभरे के पड़ी। ऐसे कि ये एगो भाषा के लड़ाई बा, एमे अगर और आपन चाहे हमार अगर स्वाभिमान आ जाता कि ना हई हमार पेज ना है, हई हमार संगठन ना है, तो हमरा ख्याल से भोजपुरी खातिर सही नहीं है, संगठन खातिर तो बहुत अच्छा बा। एगो संगठन के ऐसा नहीं चाहिए कि ओकर लोग कहीं दूसरा जगह ना जाओ। लेकिन का हमनी के अंतिम उद्देश्य संगठन बनावल बा या भाषा के मजबूत कैल बा? तो हमरा ख्याल से भाषा के मजबूती खातिर हमनी के टापू ना बना के छोट छोट नदी बनावे के पड़ी, जो मिल के आगे जाके ई नहर नदी बनो, जो एगो बढ़न नदी बनो, और वो बढ़न नदी भोजपुरी हो सकेला। तो इनमें हमनी के सारा संगठन जाके आगे मिल सकेला। तो हम तो ऐसा कल्पना करेनी भोजपुरी के दशा दिशा पर जौन अपन एथी डिस्कशन चलता है बरा, तो इनमें सबसे पहला चीज की केंगा हमनी के एक दूसरा से जुड़े के बा, अपन व्यवहारिक होके केंगा हमनी के अपना परिवार के नया लेखन से
लेकिन से केंगा भोजपुरी में बात करे के बा, भोजपुरी में केंगा अवसर बनावे के बा, तलाशे के बा, ये सब विषय के बारे में सोचे के चाहिए। देखिए हमनी के लगे ना कोनो साहित्य के कमी बा, ना भाषा के कमी बा, ना एगो अभिव्यक्ति के कमी बा। बहुत अच्छा काम भइल बा, हो रहल बा, आगे भी होत रही। तो जे रचनाकार बा, कलमकार बा, वो वैसे लागा रहो, ओहिमे काम करत रहो। लेकिन एगो अगर वो आम भोजपुरिया बानी तो कम से कम अपना परिवार में, अपना रिश्तेदार लोग से जे भोजपुरी बोले में सक्षम बा, कम से कम वो लोग से भोजपुरी में बात कइल जाओ। जौन संगठन के बारे में हमार विचार ला उहे बा कि सब लोग मिल के कम से कम 8वीं अनुसूची में भोजपुरी आओ, एकरा पर कुछ काम कइल जाओ। ई जौन मठाधीसी वाला कल्चर बा, जौन एगो एथी बा, ई चीज थोड़ा भोजपुरी से दूर रहो तो निश्चित तौर पर हम भोजपुरी के काफी जौन एगो पिछला 10 साल 15 साल कहीं जैसे 7 साल से तो ई संस्था चल रहल बा। तो ई जौन एगो परिवर्तन भइल बा, खासकर सोशल मीडिया की वजह से जौन बाहर रहे वाला लोग भी जुड़ता, खासकर युवा लोग तक पहुंचे के हमनी के एगो माध्यम मिलल बा। तो हमनी के नया लोग से बहुत ज्यादा संख्या में जुड़े के पड़ी ताकि भोजपुरी के कुछ अच्छा होखे। जी बहुत बहुत धन्यवाद विश्वजीत। विश्वजीत के ओजस्वीपूर्ण वाणी, बहुत सुंदर सुझाव, एक युवा मन से निकलल मन के उद्गार हमका स्वागत बा। हमनी के जरूर एक मनन करिए। वैसे जय भोजपुरी, जय भोजपुरिया परिवार हर भोजपुरी भाषी के अपन अंग मानेला, अपन सवांग मानेला। ओकर कोनो जरूरी नहीं है कि आप जय भोजपुरी जय भोजपुरिया से ही जुड़ल बानी तब्बे हमनी के सवांग मानल गई। भोजपुरी जय भोजपुरी जय भोजपुरिया हमरा ख्याल से यह होके चाहिए। एगो और सुझाव बा, जैसे परिवार में जो इतना अपन पदाधिकारी सब बा, ओई में एगो कम से कम जैसे एगो विदेश मंत्रालय भी होला जौन विदेश से बात करेला, तो कोनो ऐसन भी एगो पद सृजनित कइल जाओ जौन दोसर संगठन चलता ओई में का हो रहल बा या वैसे केंगे जोड़ के एगो साझा मुहिम खड़ा कइल जाओ, ओई पर कुछ काम होके जिससे संगठन जुड़े। जी, हमने के जो विदेश पदाधिकारी माने गणेश नाथ तिवारी जी, सीबी यादव जी, विजय शंकर तिवारी जी, ऐसा 3 4 5 बहुत सारा लोग विदेश से भी हमने से जुड़ल बा। वो लोग विदेश में बसल अपन भोजपुरिया लोगों से संपर्क करता, साहित्यकार लोग से, गीतकार लोग से संपर्क करता। वहाँ लोग के भी और बहुत सुखद बा कि जो हमने के सृजन बा, एक डाउनलोड हिस्ट्री देखल जाओ तो विदेश में सबसे ज्यादा डाउनलोड होता। तो ये हमने के विदेश प्रभारी जो लोग बा, वो लोग भी हमेशा माने जोड़े के कोशिश करे में लागल बा। और जय भोजपुरिया जी हम जौन कहत रहनी है तो हमरा कहला के आशय रहला जैसे कि हर देश के एगो विदेश मंत्रालय होला जौन दूसरा देश से बात करला, ओंगा अपना लगे भी कोनो एगो प्रकोष्ठ होके चाहिए जौन दूसरा संगठन से बात करो। हम कोनो संगठन के नाम ना लें, लेकिन जौन भोजपुरी के अन्य संगठन चलता ओकर का गतिविधि बा, हमनी के वैसे केंगे जुड़ सकल जाता। तो अगर यही पर भी काम कइल जाओ तो हमारा लागत है कि अपना लगे जौन रचनाकार लोग बा, लोग जेंगे जय भोजपुरिया के जौन समृद्ध मंच बा, हम सृजन पत्रिका के देखा तानी कि अगर में हर 3 महीना में 100 गो लोग के अगर में लेख, कहानी, कविता, संस्मरण आवता तो अपना लगे कितना बढ़न क्षमता बा। तो एक अगर कुछ बढ़िया से और संगठन से जोड़ के एगो बढ़न मुहिम के नेतृत्व कर सकता ई संगठन, वो बहुत अच्छा रही, खासकर भोजपुरी खातिर। जी विश्वजीत से कराई जी और विचार के बहुत स्वागत बा। हमनी के जरूर एक पर मनन करी गई। जय भोजपुरी।